कंचे पियावा वडी वड कळ कळ हे मागीर आजी उडदा वडी जीव सांगली जीव सांग म्हळ्यार तरणे मिरसांग ही मागीर कुवाळे कुळायची म्हणटा कुवाळे कुवाळे कोडवी म्हणटा कोडवी कळलं ते एक पल्लो पाल्लो सना झाडा मागीर काराते उडदाचे काराते कोड जायना ते ನಾನು ಕೊಡಿ ಯಾಕೆ ದಿವಸಂಗೆ ಕೊಡ್ತೀನಿ तरणे मिरसांग घालता हे अशी तोंड खावचे तोंड खामचे मागीर आमी ताका मिरसांग ताका येमे काढले आवड सबाव जीरा घालतो हे तांदळा वडीक जीर घालचे जीरा नको ओरो हे मागीर कप्प्या वडी बडी कणंग ओके हे मागीर साबूर वावड आंबले सपूर आंबले नुंचे जीवन करचे हे मागीर आंबो भाजून करचे भाजून करचे ओके रप्तल काय जायना फ्रिजात दवरका की फ्रिजात दवरला वाईट कसले जायना ओके आता हे पूरा तुम्ही बाटले दवरला त्या पुरा कसले पुड्डी घालेले ना पुड्डी नुंची म्हणटाची ना हे पुरा भाजून करचे की भाजून करचे ये धारा करमल कळलं धारा करमल करंबल करमल म्हणतात ये लिंबड म्हणजे सपूर करमल देखील बिलबी हे ओड निंबो वडग पुळी म्हळ्यार आम्ही ताका हे म्हणतात दिसता ईड हे मागीर नेल्लिका वाळो लिंबो पहिले आंब्याचे मागीर काराते पुडी मागीर ते चटणी पुडी मुळगा पुडी कळलं आम्ही इडले कनी पहिले चमंदी पुडी चमंदी पुडी म्हणजे जेवणाक यूज कुठले आयटम आनंद मल्ल्या तुम्ही पार्वती मल्ल्या हे पूरा गरकडे करची पुड्डी घाले आंबो लिंबू करंबल आवाळो काराते लिंबडी पुडी धारा करंबल ताका आमी हांगा करचे पापड करताय तेज्या मागीर वोडी सगळे आयटम्स आसा वोडी पुरा लसुण्याचे पियावाचे पुरा बडी कणंग कप्पा म्हणतात तुम्ही साबुदाणा ताका आमी समजून करचे तुम्ही किती जणांक करच्याक दोग जणांक करसून करचे फुल डे काम आसा सकाळी रात एक मिनिट फ्री जाता पुरा जाता आता तुमकां भायर पुरा सैल असती अशी म्हळ्यार लाईन सैल न्ही हांगा येवन व्हरताची पुरा जणांक कोणे ऑर्डर केला मी पार्सल दिले ऑर्डर केला पेटयता आता आमकां कोणी येला आनी देवका जाल्यार तुमी ऑर्डर केला पेटयता की पेटयता